जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, दव पैरी। तो कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू होरमारिन निमन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना पिंजका गही बारे नू बचना ओरे ननोत। पिंजका यानी संज्ञा गही बारे नू। तो पिंजका बाते के साथ, संज्ञा बाते के साथ नाम सन्नी बेड़ा नू भी बचचका रहचकत कि पिंजका एन्दरन बअना, संज्ञा एन्दरन बअना। तो ई टॉपिक नू नाम इन्ना चर्चा ननोत, अड़े दिन तिखड़ा के अख़ना गही चिहुट ननोत। तो ज्यादा एन there मा नन्दन, जे टॉपिक रई अदिगे नाम बचना ओरे नन्दत, तो लगे ओरे नन्दन। पिंजका। पिंजका मने एन्दर मनी, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, इदिन बअनर संज्ञा। इदिन संज्ञा बअनर। तो इदिन एन्ने बाते के साथ दे नम्है मन नू घोख बरआ हेलरकी रहते, जिया नू घोख बरआ हेलरकी रहते कि संज्ञा नम्है जितना भी अगल बगल जितना भी आलो इतरी उर्मी एन्दरा हके, संज्ञा हके। तो नाम इदिन पूरा इदिन परिभाषा इदिन तिखड़ा के अख़ना गही चिहुट ननोत। तो इसन रई पिंजका। तो पिंजका एन्दरन बअनर, अक्कुन नाम इदिन जे भी पढ़ोत अदिन पूरा एकदम ध्यान से मेनके, अरा ध्यान से अख़ना गही चिहुट ननके, काहे कि नम्है ई पिंजका अक्कुन इद मुंजरओ, उसके बाद नाम कुछ पाँच छः गो सवाल उतारा भी नना की एरोत। तो ई पिंजका नाम ओरे नन्दत, तो पिंजका एन्दरन बअनर, तो एकअम मुद्दा आलस, आली, आलो अरा अड्डा गही नामेन पिंजका बअनर। एकासे का अदिन नाम अख़ोत, जैसे जतरा टाना भगत, सिलगामी टुंगरी, कार्तिक उराँव, एन्ने मनी काली। तो और अड्डा गुट्ठी नामे दिल्ली पटना एन्ने। तो नाम एरदत पिंजका एन्दरन बअनर। एकअम मुद्दा आलस, आली, आलो, अरा अड्डा नामेन पिंजका बअनर। बअनर। तो इदिन नमा गे याद मल नन्ना, बस इदिन नमा गे अख़ना रई, बुझुरना रई कि हाँ, पिंजका एन्दरन बअनर। एकअम मुद्दा आलस, आलो, आली, आलो, अरा अड्डा गही नामेन एन्दर बअनर, पिंजका बअनर। बस नम्है जिया नू ओक्ताना ले होना रई, का पिंजका एन्दरन बअनर। या तो नाम एन्ने भी सॉकेट नू सन्नी कुना नू अख़आ ओंगदत कि पिंजका नम्है जितना भी अगल बगल जितना भी एन्दराम भी आलो एथरा हेलरकी रई, हुरमी एन्दरा हके, पिंजका हके। जैसे कि एकासे का एरा नाम एरदत, एकासे का जितना भी, इसन जैसे फिर या तो एन्ने भी बआ सकदर आलस आलो, तो इसन एन्दरा जतरा, टाना, भगत, इसन मनो कालो कार्तिक उराँव, या तो इसन बाचा सिलगामी टुंगरी, टुंगरी, मुर्तो परता, खाड़, खोसरा, या दिल्ली, पटना, लोहरदगा, एन्दरा भी बआ सकदर, जितना भी नम्है इतरा अगल बगल हुरमी रई, एन्दरा हुरमी रई कि पिंजका हके, हुरमी संज्ञा हके गुट्ठी। नाम सन्नी बेड़न भी बचचका रहचकत कि संज्ञा नम्है जितना भी अगल बगल आलो एथरी हुरमी एन्दरा कहबारी, पिंजका कहबारी, संज्ञा कहबारी। तो ईद सन्नी कुना टॉपिक भी रई, तो उम्मीद रई कि होरमर बुझुरकर केरकर होते, अक्कर केरकर होते। अरा ई पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी। तो पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी। इदिन भी नाम अख़ोत, नम्है कुँड़ुख़ नू कुछ और मनी और हिंदी नू कुछ और मनी, तनी मनी, तनी मनी अरग फरक रअत रई। तो इदिन भी नमा गे एकदम बढ़िया से इदी गही जड़ सुर ती नमा गे अख़ना गे चिहुट नन्ना रई। अब नाम अक्कुन इसन एन्दरा एरोत, पिंजका गही डाड़ा। तो पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, इदिन नमा गे अख़ना अकय चाड़ रई, काहे कि नम्है बिड़ना नू यानी परीक्षा नू मेनी चिई कि पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, एक नंबरिया क्वेश्चन। तो इदिन नमा गे अख़ना अकय चाड़ रई। तो पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी, पिंजका गही पाँच गो डाड़ा मनी, पिंजका गही पाँच गो भेद मनी। तो इदिन मेद्दो नू उइके ले होके, तो नाम एन्ने पाँचो डाड़ा अख़ोत, अरा पाँचो डाड़ा नाम तिकड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो पहला इसन, पहला नंबर नू रई, पहला नंबर नू एन्दरा मनी कुँड़ुख़ नू, तो नामे पिंजका। नामे पिंजका हिंदी नू एन्दरा बअनर, तो व्यक्तिवाचक संज्ञा। व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा नंबर नू एरदत, दूसरा नंबर नू एन्दरा मनी कालो, गेरह पिंजका। गेरह पिंजका मने एन्दरा मनी हिंदी नू, तो जातिवाचक संज्ञा। तीसरा नंबर नू एरोत, तीसरा नंबर नू एन्दरा मनी कुँड़ुख़ नू, तो तीसरा नंबर नू गोट पिंजका। इदी हिंदी एन्दरा मनी समूहवाचक संज्ञा। चौथा नंबर नू एरोत दर्पवाचक संज्ञा, दर्प पिंजका। यानी द्रव्यवाचक संज्ञा। और पाँचवा नंबर नू एरोत, पाँचवा नंबर नू एन्दरा मनी काली, तो पाँचवा नंबर नू एन्दरा बछरा, तो आद बछरा मनगुन पिंजका। मनगुन पिंजका मने लास्ट एन्दरा बछरा केरा हिंदी नू। तो लास्ट नू बछरा केरा इसन भाववाचक संज्ञा। तो नाम इसन अक्कुन हन्ने पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी, पाँचो डाड़ा इतरा कुँड़ुख़ नू और ओन्तरा हिंदी नू ईरकत। तो इदिन नाम वीडियो नू नाम एरते हुए, बचते हुए वीडियो नू एरते हुए नमा गे पूरा अख़ना करना रई कि पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, तो पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी और पाँचो गोटंग डाड़ा गही नामे नमा गे मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। तो नाम ओरे नन्दत चले, एंगा गने गने एक दो बार नीम भी बचा। पहला नंबर नू रई नामे पिंजका, माने व्यक्तिवाचक संज्ञा। पहला नंबर फिर एरदत नामे पिंजका, माने व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा नंबर एरदत गेरह पिंजका, यानी जातिवाचक संज्ञा। फिर दूसरा नंबर एरदत गेरह पिंजका, यानी जातिवाचक संज्ञा। तीसरा नंबर एरदत गोट पिंजका, यानी समूहवाचक संज्ञा। फिर एरदत एक बार गोट पिंजका, यानी समूहवाचक संज्ञा। संगे संगे नीम भी मन नू बअना गही घोख ननके। चौथा नंबर दरब पिंजका, यानी द्रव्यवाचक संज्ञा। चौथा नंबर दरब पिंजका, यानी द्रव्यवाचक संज्ञा। और पाँचवा नंबर मनगुन पिंजका, यानी भाववाचक संज्ञा। पाँचवा नंबर नू एन्दरा रई मनगुन पिंजका, यानी भाववाचक संज्ञा। तो नाम अक्कुन पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी, पाँचो डाड़न अख़ना गही चिहुट नंजकत। तो अक्कुन एक बार एंगा गने संगे संगे भी बअना गही ओरे नना। एन्दरा नामे पिंजका, यानी एन्दरा मंजा केरा व्यक्तिवाचक संज्ञा। फिर से मंजा केरा गेरह पिंजका, गेरह पिंजका मने जातिवाचक संज्ञा। तीसरा नंबर नू गोट पिंजका, यानी समूहवाचक संज्ञा, और चौथा नंबर नू द्रव्य पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा, और पाँचवा नंबर नू मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा। तो एन आशा नन्दन कि निमा गे याद मंजा केरा होते। चले अक्कुन फिर एक बार बाके संगे संगे अक्कुन बीच बीच ते जहाँ तहाँ बअर कादन मनगुन पिंजका, मने इदी गही हिंदी एन्दर बअना, एकदा संज्ञा की। तो मनगुन पिंजका मने नीम भी मन नू बअना गे हनी चिहुट नना, मनगुन पिंजका मने एन्दर मंजा केरा। तो ईद भाववाचक संज्ञा। और एरदत ओन्टा दुगो गोट पिंजका, गोट पिंजका मने एन्दर मंजा केरा। तो गोट पिंजका मने मंजा केरा समूहवाचक संज्ञा। फिर एरदत नामे पिंजका, नामे पिंजका मने एन्दर मंजा केरा, नामे पिंजका मने व्यक्तिवाचक संज्ञा। तो इबड़न अख़ना गे चिहुट नन्ना रई। एकदम मन नू अइसन घोख उइना चिअना रई, यानी अइसन ओक्ताना लेवना रई मेद्दो नू कि नाम मल भुलरोत अन्ने। तो इबड़न टूड़के भी लेवके नेका गुसन पुथी मल्ला होले। अरा नाम इबड़ा हुरमी गही, हुरमी पिंजकन एकदम बढ़िया से इदिन अक्कुन तिखड़ार के अख़ना गे चिहुट ननोत पिंजका गही डाँड़न। तो पिंजका गही पाँच गोटंग डाँड़ा मनी, इदिन एकदम अख़ना चाड़ रई, इदिन ओक्ताके लेवके मेद्दो नू, या बिड़ना नू नम्है मेनी लेवी कि पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी। तो पिंजका गही पाँच गोटंग डाँड़ा मनी, और पिंजका गही डाँड़न भी अख़ना लेवना रई। इसन नामे पिंजका, व्यक्तिवाचक संज्ञा, ग्रह पिंजका, जातिवाचक संज्ञा, गोट पिंजका, समूहवाचक संज्ञा, दरब पिंजका, अरा द्रव्यवाचक संज्ञा, और पाँचवा नंबर नू मनगुन पिंजका, यानी भाववाचक संज्ञा। चल नाम मुन्द एरदत। एक बार फेर एन इदिन इसन टूड़दन चिदन। पिंजका गही पाँच गोटंग डाँड़ा मनी। इदिन एकदम मेद्दो नू ओक्ताके लेवके। पिंजका गही पाँच गोटंग डाँड़ा मनी इदिन। तो नाम ओन्टा ओन्टा हुरमी हनी पिंजका गही डाँड़न तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो पहला नंबर नू नम्है एन्दरा रहचा, पहला नंबर नू रहचा नामे पिंजका। नामे पिंजका मने इदी हिंदी एन्दरा रहचा, तो इदी रहचा व्यक्तिवाचक संज्ञा। तो पहला नंबर नू रहचा नामे पिंजका, नामे पिंजका हिंदी एन्दरा बअना व्यक्तिवाचक संज्ञा। तो इदी गही नाम परिभाषा अख़ोत, एकअम मुद्दा मलता ओन्टे एकला आलो गही पत्त नू अख़तारई अदिन एन्दर बअनर, तो अदिन नामे पिंजका बअनर। नामे पिंजका बअनर। तो इसन एन्दर बाचकी रई, एकअम मुद्दा मलता ओन्टे एकला आलो गही पत्त नू अख़तारई अदिन नामे पिंजका बअनर। यानी ओन्टे एकला, इदिन बआ सकदत नाम एन्ने एक वचन, एन्ने बआ सकदत तो खास एकदम ओन्टे एकला व्यक्ति, ओन्टे एकला आलर गही बारे नू अख़तारई एकदम खास आलर गही बारे नू अदिन नामे पिंजका बअनर। तो एकासे का नाम एरदत उदाहरण, एकासे का इसन बअदत चिदत नाम जतरा टाना भगत। इसन जतरा टाना भगतस गही नामे बाते के साथ नू बरआ लगी कि ओन्टे एकला नाम खास एका व्यक्तिस गही बारे नू नाम, यानी इसन बअर कादत। इसन 10 गो आलर गही बारे नू इदिन बाते के साथ नू मल बरआ हेलरकी रई। या तो नाम फिर से एन्दर बअदत चिदत सिलागामी टुंगरी। इसन भी एन्दर मंजा केरा, ई सिलागामी टुंगरी ओन्टा नामे होअर की बाचकन केरदर हने, इसन ईद ओन्टा खास हनी टुंगरी के बारे नू अख़तारआ हेलरकी रई। अगर इसन एन बओन पहें कि खाली बओन चोट खाली पहें टुंगरी। होले इद एन्दर मनो कालो पहें, एकअम भी टुंगरी, बहुत सारा टुंगरी एन्ने मना सकी, और टुंगरी नना नना प्रकार की मनी। तो नाम इसन सिलागामी टुंगरी इदिन बअर का तो इदी की माने एन्दरा मंजा केरा, इसन ओन्टे इकला एकदम खास टुंगरी के बारे नू अख़ना गही नाम हने चिहुट ननर कादत। और इसन शंखखाल। शंखखाल। फिर इसन एन्दरा मंजा, एन्दराम भी हनी ओन्टे इकला अड्डा गुट्ठी भी इसन बारे नू दिल्ली, पटना, लोहरदगा। तो इबड़ा एन्दरा मंजा केरा, इसन ओन्टे इकला आलो गही बारे नू, पत्त नू अदी गही अन्नी पत्त नू अख़ता हेलरकी रई। तो इंक नम्है मंजा केरकी चिच्चा, इंक डलआ लक्कन, अब बढ़िया इसन हनी चलो। गुट्ठी। तो इदिन नाम अख़ना गे चिहुट नंजकर कि एकअम नामे पिंजका व्यक्तिवाचक संज्ञा, एकअम मुदा मलता ओन्टे इकला आलो गही पत्त नू अख़तारई अदिन नामे पिंजका बअनर। एकासे का जतरा टाना भगत, सिलागामी टुंगरी, शंखखाल, दिल्ली, पटना, लोहरदगा गुट्ठी एन्ने। अब दूसरा नंबर नू एरदत, दूसरा नंबर नू एन्दरा रहचा, दूसरा नंबर नू रहचा, नीम भी तेंगा, एक बार नाम बचचकत लहोचकत पिंजका गही डाड़ा, तो दूसरा नंबर नू रहचा गेरह पिंजका, गेरह पिंजका। गेरह पिंजका माने एन्दरा रहचा, इदिन हिन्दी नू एन्दरा बअनर, तो इदिन बअनर जातिवाचक संज्ञा। जातिवाचक संज्ञा। तो जातिवाचक संज्ञा एन्दरा बअनर? तो इया जात अख़तारई अरा अदिन ओन्टा हमा, ओन्टा जात बअनर साथ अदी गही हुरमी जातर अख़तारनर अदिन जातिवाचक संज्ञा बअनर। इदिन नाम कुँड़ुख़ नू एकासे हनी बओत? तो जातिवाचक संज्ञा इदिन कुँड़ुख़ नू एकासे बओत? तो एका पिंजका ती मुद्दा, एका पिंजका ती ढेर, ढेर बग्गे आलो गही पत्त नू अख़तारई अदिन गेरह पिंजका बअनर। बअनर। तो गेरह पिंजका यानी जातिवाचक संज्ञा, एका पिंजका ती ढेर बग्गे आलो गही पत्त नू अख़तारई अदिन गेरह पिंजका बअनर। तो गेरह पिंजका इदिया ढेर बग्गे आलो, इदिया व्यक्तिवाचक यानी नामे पिंजका नू इया ध्यान होके कि इया एक वचन अख़तारई, इया एक वचन हनी आलो गही बारे नू अख़तारई, और इया बहुवचन आलो गही बारे नू अख़तारई। इदिन भी कटी हनी मेद्दो नू ओक्ता के बहुवचन आलो गही बारे नू अख़तारई। जैसे इसन एरा एकासे का एरा ढेर बग्गे आलो गही हनी पत्त नू अख़तारई मा, तो इसन जैसे अक्कुन नाम एन्दरा बअदत आलर। आलर बअदत ढेर बग्गे आलो गही बारे अख़तारई, और इया जात भी अख़तारई, और विशेष ओन्टा जात अख़तारई, और इसन नाम बअदत अल्ला, तो अल्ला भी नम्है नन्ना प्रकार की मनी, हैं? मेतर, मेत अख़तारई कि मेतर गही नू, इसन नाम बअदत पेल्लर, पेल्लर गही पूरा अइय्या अख़तारई कि पूरा मतलब अबड़र गही हनी खाली पेल्लर दिम इया चिल बरओर, ढेरे बग्गे अबड़र हनी अइय्या चिल बरओर। इसन मनो कालो बेरखा, बेरखा गही हुरमी जात हनी इया अख़तारओ कालो, हैं? इसन मनो कालो किंको, यानी जानवर, हुरमी जानवर चिल बरओ गुट्ठी। तो इया पिंजका बअना गही नू एका पिंजका ती ढेर बग्गे आलो गही पत्त नू अख़तारई अदिन एन्दर बअनर जातिवाचक, हनी इदिन हनी कुँड़ुख़ नू एन्दर बअनर गेरह पिंजका बअनर। तो नाम अक्कुन नामे पिंजका और गरा पिंजका ईरकत और नम्है तीन गो बछरकी रई, अदिन नाम एरदत। तो इदिन एन मेटकादन चिदन। अक्कुन नाम एरोत, तीसरा नंबर एरोत अक्कुन। तीसरा नंबर नम्है एन्दरा रई, तीसरा नंबर एन्दरा रहचा, नीम भी मन नू बआ, तो तीसरा नंबर रहचा गोट पिंजका। गोट पिंजका मने एन्दरा मनी समूहवाचक संज्ञा, इदी गही हिंदी, हन्नी गोट पिंजका गही हिंदी मंजा केरा। तो गोट पिंजका गही हिंदी एन्दरा मंजा केरा, समूहवाचक संज्ञा। ईद और भी हन्नी आसान रई और सन्नी कुना रई, इदी रई एका पिंजका ती, एका पिंजका ती गोट अख़तारई, अख़तारई अदिन गोट पिंजका बअनर। पिंजका बअनर। एका पिंजका ती गोट अख़तारई अदिन गोट पिंजका बअनर। यानी एका पिंजका ती समूह अख़तारई अदिन एन्दरा बअनर, गोट पिंजका बअनर। एकासे का एरा इजाम उदाहरण नू तो गोट अख़तारना चाहिए। जैसे नाम इसन बस जतरा, जतरा बाते के साथ नम्है हन्नी दिमाग नू एन्दरा बरआ लगी, असन पूरा भीड़ भड़ाका हन्नी अड्डा रहत रई, ढेर बग्गे आलर असन भीड़ भाड़ नंजकर रअनर। इसन नू एकरा पेठ, पेठ यानी बाजार। तो पेठ यानी बाजार नू भी बहुत सारा आलर रहत रअनर। अब फिर से नाम एन्दरा बस फौज यानी सेना, सेना भी नाम, सेना के बाते के साथ दुन्ना में एन्दरा मना लगी, असन ढेर बग्गे आलर रहत रअनर, अदी ही पत्त नू अख़तारआ हेलरकी रई। फिर से नाम एकरा बैसकी, नम्मा एरदत एन्दरा भी नम्है कुँड़ुख़ नू हन्नी बैसकी एसकन मिक्का गुट्ठी रहत रअनर, एन्दरा रअदत असन ढेर बग्गे आलर असन नाम जो हन्नी जुड़रदत करत, जुटुरका रहत रअदत। तो इदी मंजा केरा गोट पिंजका। एका पिंजका ती गोट अख़तारई अदिन गोट पिंजका बअनर। एका पिंजका ती समूह अख़तारई अदिन गोट पिंजका बअनर। इदिन नाम ईरका चिचका। अब चौथा नंबर एरदत। चौथा नंबर नम्है एन्दरा रहचा दरब पिंजका। इदिन हिंदी नू एन्दरा बअनर, तो दरब पिंजका बाते के साथ हन्नी समझ बरआ लगी द्रव्यवाचक संज्ञा। द्रव्यवाचक संज्ञा, ईद भी जस्ट एन्नेम रई सन्नी कुना। एका पिंजका ती दरब अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर। बअनर। तो एका पिंजका ती दरब अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर। दरब अख़तारई मने माप तौल, दरब मने माप तौल। तो एका पिंजका ती माप तौल अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर। तो एकासे का नाम एरदत, एग्जांपल एरदत। जब भी नाम इसुंग गुट्ठी हेन्दत होले एन्दर मनी, इदिन नाम लीटर नू हेन्दत मला, दूधी हेन्दत, इदिन भी लीटर नू हेन्दत। नाम बेक हेन्दत, तो बेक एकासे हिसाब करे हेन्दत, तो बेक किलो हिसाब करे हेन्दत। अन्नेम नाम एन्दर हेन्दत, सोना हेन्दत, सोना भी नाम एन्दर हेन्दत, किलो हिसाब करे हेन्दत। अम्म गुट्ठी हेन्दत, अम्म भी हेन्दत होले एन्दर हेन्दत, लीटर हिसाब करे हेन्दत। झूला गुट्ठी भी हेन्दत होले मीटर हिसाब करे हेन्दत। अदिनुम इसन पत्थर गुट्ठी भी हेन्दत तो एन्दर नन्दत, किलो हिसाब करे हेन्दत, कोयला भी किलो हिसाब करे हेन्दत। तो इबड़ा एन्दर मंजा केरा, इबड़ा मंजा केरा गुट्ठी इसन इन्दा नाम मंजा केरा। तो इसन एन्दर मंजा केरा दरब पिंजका, द्रव्यवाचक संज्ञा। एका पिंजका ती दरब अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर। एकासे का इसुंग, दूधी, बेक, सोना, अम्म, पत्थर, गुट्ठी। इबड़ा एन्दर मंजा केरा दरब पिंजका। यानी अख़आ कला कि नाम एन्दराम भी आलोन हेन्दत, एन्दराम भी सामान हेन्दत, अरा अदिन तौलार गुट्ठी की नापार गुट्ठी की हेंदत अदिन एन्देर बआ चिदत, अदिन बआ चिदत नाम दरब पिंजका। अब नम्है लास्ट बचकी रई पाँचवा नंबर। पाँचवा नंबर नू एन्देर रई नम्है लास्ट, ईरका रहचकत नाम होरमर। तो पाँचवा नंबर नम्है मनगुन पिंजका। मनगुन पिंजका इदिन हिन्दी नू एन्देर बअनर, भाववाचक संज्ञा। तो ईद भी एन्ने मनो कालो, एका पिंजका ती एकअम आलो, एकअम आलो एकअम आलो गही गुण अख़तारई, अदिन मनगुन पिंजका बअनर। बअनर। तो मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा। एका पिंजका ती एकअम आलो गही गुण अख़तारई अदिन मनगुन पिंजका बअनर। इदिन एन्ने भी हन्ने इदी परिभाषित नना सकदर कि एका पिंजका ती एकअम मुदा मलता आलो गही जिया रअना या मल रअना बेसे अख़तारई अदिन नाम एन्देर बअदत, मनगुन पिंजका बअदत। या तो एन्ने भी नाम सन्नी कुना अख़आ सकदत कि सॉकेट नू तोड़ा कि एका पिंजका ती एकअम आलो गही हन्ने गुण अख़तारई अदिन मनगुन पिंजका बअदत। तो मनगुन पिंजका अक्कर केरका, अब मनगुन पिंजका उदाहरण एरा लेवा, एकासे का एकासे का इया एन्दरा मनो कालो। तो इया मनो कालो नाड़ी, आलर गे नाड़ी बरई, आद अबड़र गे गुण नाड़ी, फिर से मंजा केरा कीड़ा, कीड़ा लग्गा हेलरई अबड़र गे, मेच्छा, इया मेच्छा गे गुण रई। और एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोख नना, तिस्सा, एम्बा, गुट्ठी। तो इबड़े एन्दरा मनो कालो, मनगुन पिंजका मनो कालो। तो नाम अक्कुन पिंजका ईरकत, और पिंजका गही पाँचे गोटंग डाड़ा मनी अदिन ईरकत, और पाँचों गोटंग डाड़ा नाम तिखड़ार की अख़ना गही चिहुट नंजकत, एंगा सन्नी सुन्ना प्रयास रहचा निमन होरमारिन, इबड़न तेंगना गही बारे नू कोशिश नना लक्कन, एन भी चिहुट नना लक्कन। एंगा सन्नी सुन्ना प्रयास रहचा होरमा कुँड़ुख़र अख़ोर कालोर बअर की एकासे लग्गिया। होले लास्ट नू कमेंट नना की तेंगके और लाइक ननके चिके, ताकि एंगा इही लेखा दे मोटिवेशन बंचकी रओ। तो नाम अक्कुन पिंजका गही पाँच गोटंग डाड़ा मनी इदिन भी अख़ना गही चिहुट नंजकत। तो अक्कुन नाम पिंजका ती एन्देर ननोत, कुछ चार पाँच गो एन्देर ननोत, सवाल उतारा ननोत। एन चिहुट, एन हनी आशा नन्दन का नीम अदी उतारा दौले चिओर। पहला नंबर नू सवाल रई, अम्म एका पिंजका हिकी तेंगा। अम्म एका पिंजका हिकी तेंगा। पहला नंबर ऑप्शन रई मनगुन पिंजका, ख गेरा पिंजका, ग नामे पिंजका, घ दरब पिंजका। और नाम, और ओन्टे एन्दरा रअर की रई, इया अंगा नंबर भी चिअर की नाम हुरमी ऑप्शन चिअम चिदत। और ओन्टे नाम एन्दरा रअर की रई, तो इया हमरा लगी गोट। पाँचों मंजा केरा, अम्म एका पिंजका हिकी तेंगा। मनगुन पिंजका, कि गरा पिंजका, कि नामे पिंजका, कि दरब पिंजका, कि अंगा गोट पिंजका। मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, गरा पिंजका यानी जातिवाचक संज्ञा, नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा, दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा, अरा अंगा नम्बर गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा। तो एंगा एन मन्नु घोख नन्दन का नीम भी अख़आ लगदर तो इदी उतारा। तो अम्म एका पिंजका हिकी? तो अम्म हिकी दरब पिंजका, यानी अम्म एन्दरा हिकी लीटर गुट्ठी नू नाप तौल मनी, देखे हन्नी इदी गही अख़तारी, दरब पिंजका अख़तारी। तो नाम अक्कुन ईरका ती इदिन ओन्टा, अब इसन खाली एन हन्नी चेंज नना हेलरकदन और फिर नम्है इदी ऑप्शन इदिम रओ। अब फिर इसन नम्है एन्दरा इसन रओ, इसन रओ आलर। तो आलर अक्कुन, आलर एका पिंजका हिकी? तो इदिन अक्कुन मन्न घोख ननके एका पिंजका हिकी अदिन तेंगना गही चिहुट ननके। आलर एका पिंजका हिकी? उम्मीद नन्दन अक्कर केरकर होते। तो आलर हिकी ख नंबर, गरा पिंजका। तो एन्ने मखना गे हन्नी नमक चिहुट नन्ना रई, नम्है अक्कुन आजकल ता बिड़ना नू, नम्है हुरमी नू, नम्है कुँड़ुख़ सिलेबस कोरचा केरकी रई अइय्या, और JSSC इबड़ा गुट्ठिन हुरमी नू, JPSC इबड़ा गुट्ठिन हुरमी नम्है कुँड़ुख़ मेना हेलरकी रई। तो अबड़ा नू एन्ने बेसे दिम सवाल मनी, एक नंबरिया सवाल दिम एन्ने मनी। तो इदिन अख़ोत होले नमा गे सन्नी रई, आसान रई, दव लेखा रई और बल्लोत होले कठिन रई। तो आलर एका पिंजका हिकी, तो आलर अक्कुन हिकी गरा पिंजका। और नाम एरदत ओन्टा दुगो। अक्कुन मंजा केरा इसन फौद। फौद यानी फौजी। ईद एका पिंजका हिकी? फौद। मनगुन पिंजका, गरा पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका कि गोट पिंजका? तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, ईद हिकी गोट पिंजका, यानी समूहवाचक संज्ञा। फौद बात एक साथ नाम एन्दरा मना लगी, समूह अख़तारा हेलरकी रई। तो एन्ने नाम पिंजका के बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत और ओन्टा दुगो सवाल उतारा नना की ईरकत रहचकत। अरा एंग्है गुसन इसन एन्नेम एन्नेम बस एन्नेम सन्नी सन्नी एन कमचका रअदन इसन कुछ क्वेश्चन, ई क्वेश्चन रई एंग्है गुसन कै गो रई, ई क्वेश्चन रई 30 गो रई। तो 30 गो रई तो संगे इदिन एक दो बार बचके ले होके पिंजका अरा बचअर की उसके बाद इदिन प्रैक्टिस ननके ले होके। तो एंग्है ईद व्हाट्सएप नंबर रई, व्हाट्सएप नंबर ई बग्गे रई, 9798712173। इय्या जोहार बाकी चिके, इय्या एन हन्नी ओन्टा ग्रुप कमचकदन, इय्या जोड़ओन चिओन और अइय्या एन इबड़ा हुरमिन PDF लेखा तइयोन चिओन, एंग्है अपने से लिखचका रई इबड़ा हन्नी सवालर। अरा टेलीग्राम ग्रुप नू अइय्या भी एन एन्ने KURUKH कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करे टेलीग्राम नू भी ओन्टा ग्रुप कमचकदन, अइय्या ज्वाइन मनके कालके, नहीं तो मा ज्वाइन मना ओंगोर ले बस व्हाट्सएप ग्रुप नू ज्वाइन मनके हन्नी जोहार ननके चिके, अइय्या एन इदिन एन ग्रुप नू जोड़अर की, फिर अइय्या लिंक शेयर ननोन टेलीग्राम की, अइते कुना फिर ज्वाइन मनके कालके, नहीं तो फिर एन्ने अइय्या जोड़ओन चिओन। तो इय्या व्हाट्सएप ग्रुप नू हाय लो बाकी चिके, अरा जे भी एंग्है अक्कुन कमी गुट्ठी रहचा, होले अदिन कमेंट नना की तेंगके भइयो, ताकि एन अदिन सुधराना की चिहुट ननोन, एंग्है करे एन्दरा मनी मिस्टेक गुट्ठी मना लगी होले। अरा इदिन एन अक्कुन वीडियो डालचका के बाद, तुरंत बाद 10-15 मिनट नू इदी गही PDF N सजा चेहर करदन। इबड़न हुरमिन हन्नी पिंजका बचके ले होके, अरा इदी व्हाट्सएप नंबर हिकी, इय्या जोहार बाकी चिके, और कुँड़ुख़ एजुकेशन चैनल इय्या ईद हन्नी भी रई, टेलीग्राम ग्रुप रई। और नम्है कुँड़ुख़ एजुकेशन ओन्टा गा यूट्यूब चैनल रई इदिन, इदिन जितना चाँड़े और भी संगी बगर सन शेयर नना, नाम इदिन एक बार लाइव क्लास नू बचना ओरे ननोन। इदिन लाइव क्लास नू नाम एक बार टेस्ट हन्नी अइय्या हन्नी ननोन। तो ठीक रई इन्ना, इन्दा होरमारिन दव उल्ला, नाम नेक्स्ट वीडियो नू बरओत उइजी पिंजका लेकर के, उइजी पिंजका नाम बचना गही चिहुट ननोत। उइजी पिंजका यानी एन्दरा मनी अदिन अख़ना गही चिहुट ननके और इदी के बारे में तनी मनी बचअर की बरके। होरमारिन दव उल्ला।